ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਐਨ ਆਰ ਆਈ ਨੂੰ ਭਰਮਾਉਣ ਲਈ ਚਿਰਾਂ ਤੋਂ ਯਤਨਸ਼ੀਲ ਆ। ਇੱਕ ਮਹੀਨੇ ਦਾ ਕਰੋੜਾਂ ਰੁਪਏ ਖਰਚ ਆ ਰਿਹਾ, ਪਰ ਐਨ ਆਰ ਆਈ ਦੇ ਮਸਲੇ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਹੱਲ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੇ। ਜਿਹੜੇ ਐਨ ਆਰ ਆਈ ਦੇ ਕੇਸ ਥਾਣਿਆਂ ਵਿੱਚ ਪਏ ਆ ਜਾਂ ਅਦਾਲਤਾਂ ਵਿੱਚ ਚੱਲਦੇ ਆ, ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਆ ਇਸ ਵੇਲੇ ਔਨਲਾਈਨ ਕਰਤਾ ਗਿਆ। ਚਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਚੰਨੀ ਸੱਚਮੁੱਚ ਆਮ ਆਦਮੀ ਨੇ, ਖਾਸ ਆਦਮੀ ਵਰਗੇ ਵਿਚਰਦੇ ਨੇ, ਠੀਬੀ ਲਾਉਣਾ ਵੀ ਜਾਣਦੇ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਅਸਲੀ ਚਿਹਰਾ ਕੀ ਆ, ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਕਹਿ ਦਈਏ ਇਹ ਸਾਨੂੰ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਛਾਣਨ ਦੀ ਲੋੜ ਆ। ਦ ਖਾਲਸ ਟੀਵੀ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਤੈ ਦਿਲੋਂ ਪਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਦੋਸਤੋ, ਮੇਰੀ ਯਾਨੀ ਕਮਲਜੀਤ ਸਿੰਘ ਬਨਵੈਦ ਦੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਚਰਚਿਤ ਸ਼ੋਅ ਚਰਚਾ ਸਪੈਸ਼ਲ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ। ਚਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਚੰਨੀ ਨੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਵਜੋਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਇੱਕ ਆਮ ਆਦਮੀ ਵਜੋਂ ਕੀਤੀ, ਵਿਚਕਾਰ ਜਿਹੇ ਉਹ ਖਾਸ ਬਣ ਕੇ ਵੀ ਤਿਬਰ ਦਿਖਾਉਣ ਲੱਗੇ ਅਤੇ ਜਿੱਥੇ ਲੋੜ ਪਈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਠਿੱਬੀ ਵੀ ਲਾਈ। ਪਰ ਇੱਕ ਨਵਾਂ ਜਿਹੜਾ ਗੁਣ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਉਹ ਆ ਪੁਰਾਣੀ ਸ਼ਰਾਬ ਨਵੀਆਂ ਬੋਤਲਾਂ 'ਚ ਪਾ ਕੇ ਵੇਚਣ ਦੀ। ਪੰਜਾਬ ਮੰਤਰੀ ਮੰਡਲ ਦੀ ਆਖਰੀ ਮੀਟਿੰਗ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੋ ਅਹਿਮ ਫੈਸਲੇ ਲਏ ਆ, ਜਾਂ ਆਪਾਂ ਇਹ ਕਹੀਏ ਕਿ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੋ ਫੈਸਲਿਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਪੂਰੇ ਵਿਸ਼ਵ ਭਰ ਵਿੱਚ ਢੰਡੋਰਾ ਪਿੱਟਿਆ ਜਾ ਰਿਹਾ, ਉਹ ਜੇ ਆਪਾਂ ਸਰੀਰ ਸੱਚ ਵਿੱਚ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਇਹ ਜਿਹੜਾ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਮਸਲਾ ਆ ਉਹ ਤਾਂ ਬਾਦਲ ਸਰਕਾਰ ਵੇਲੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਗਿਆ ਸੀ, ਅਤੇ ਆਪਾਂ ਜੇ ਲਾਲ ਡੋਰੇ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਲਈਏ ਤਾਂ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਹੁਣੀ ਫਰਵਰੀ 2021 ਵਿੱਚ ਇਹੋ ਬਿੱਲ ਲੈ ਕੇ ਆਏ ਸਨ। ਗੱਲ ਲਾਲ ਡੋਰੇ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਵਾਂ ਨਾਂ ਦੇ ਕੇ, ਮੇਰਾ ਘਰ ਮੇਰਾ ਨਾਮ, ਨਵਾਂ ਨਾਂ ਦੇ ਕੇ ਨਵੀਂ ਬੋਤਲ ਵਿੱਚ ਪੁਰਾਣੀ ਸ਼ਰਾਬ ਪਰੋਸਣ ਦਾ ਯਤਨ ਕੀਤਾ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪਾਂ ਕਹਿ ਲਈਏ ਕਿ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਹੋਰ ਪ੍ਰਵਾਸੀ ਪੰਜਾਬੀਆਂ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਪ੍ਰੋਪਰਟੀ ਸੇਫਗਾਰਡ ਐਕਟ ਬਣਾਇਆ, ਇਹ ਤਾਂ ਅਕਾਲੀ ਭਾਜਪਾ ਸਰਕਾਰ ਵੇਲੇ ਹੋਂਦ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ ਸੀ। ਲਾਲ ਡੋਰ ਐਕਟ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਕਿ ਜਿਹੜੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਬਾਹਰਲੀ ਫਿਰਨੀ ਭਾਵ ਲਾਲ ਡੋਰ ਦੇ ਅੰਦਰ ਪੈਂਦੀਆਂ ਉਹ ਰੈਗੂਲਰ ਕਰਤੀਆਂ ਜਾਣਗੀਆਂ। ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੇ ਇੱਕ ਲਾਲ ਲਕੀਰ ਖਿੱਚੀ ਸੀ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ, ਜਿਹਦਾ ਮਤਲਬ ਸੀ ਕਿ ਲਾਲ ਲਕੀਰ ਤੋਂ ਜਿਹੜੀ ਬਾਹਰਲੀ ਜ਼ਮੀਨ ਆ ਉਹ ਤੋਂ ਮਾਲੀਆ ਇਕੱਠਾ ਕਰਨਾ। ਸੋ ਇਹ ਜਿਹੜਾ ਗੱਲ 1908 ਦੀ ਆ, ਅਤੇ ਅੰਗਰੇਜ਼ ਉਸੇ ਵੇਲੇ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਮਾਲੀਆ ਇਕੱਠਾ ਇਸੇ 'ਚ ਤਰਜ 'ਤੇ ਕਰਦੇ ਆ ਰਹੇ ਆ। ਉਦੋਂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਜਿਹੜੀ ਲਾਲ ਲਕੀਰ ਦੇ ਅੰਦਰਲੀ ਜ਼ਮੀਨ ਸੀ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਜਿਸ ਵਿਅਕਤੀ ਦਾ ਕਬਜ਼ਾ ਸੀ ਉਹ ਉਹਦਾ ਹੀ ਕਬਜ਼ਾ ਸੀ, ਉਹਦਾ ਹੀ ਨਾਂ ਬੋਲਦੀ ਸੀ। ਪਰ ਹੁਣ ਆ ਜਿਹੜਾ ਨਵਾਂ ਐਕਟ ਚਰਨਜੀਤ ਸਿੰਘ ਚੰਨੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਲਿਆਂਦਾ, ਜਾਂ ਆਪਾਂ ਕਹਿ ਲਈਏ ਕਿ ਕੈਪਟਨ ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਹੁਣੀ ਜਿਹੜਾ ਇਹ ਪਹਿਲਾਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਸੀਗੇ, ਉਹਦੇ ਮੁਤਾਬਕ ਇਹ ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਜ਼ਮੀਨ ਆ ਉਹ ਉਸ ਬੰਦੇ ਦੇ ਨਾਂ ਬੋਲਣ ਲੱਗੂਗੀ ਜਿਹਦੇ ਨਾਂ 'ਤੇ ਜਿਹਦਾ ਉੱਤੇ ਕਬਜ਼ਾ ਆ। ਆਪਾਂ ਇਹ ਕਹਿ ਲਈਏ ਕਿ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਫਾਇਦਾ ਹੋਰ ਹੋਊਗਾ ਕਿ ਜਿਹੜੇ ਇਸ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਅਗੇਂਸਟ ਲੋਨ ਮਿਲਣ ਲੱਗ ਜੂਗਾ, ਰਜਿਸਟਰੀਆਂ ਹੋਣ ਲੱਗ ਜਾਣਗੀਆਂ, ਪਹਿਲਾਂ ਅਜਿਹਾ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀਗਾ। ਸੋ ਆਪਾਂ ਜਿਹੜਾ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਵਾਲਾ ਮਸਲਾ ਉਹ 'ਤੇ ਆ ਜਾਈਏ, ਤਾਂ ਯਤਨ ਇਹ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰਵਾਸੀ ਪੰਜਾਬੀ ਬਾਹਰ ਰਹਿੰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਜਾਇਦਾਦ ਇੱਥੇ ਉਹ ਸੇਫ ਕਿਵੇਂ ਹੋਵੇ, ਉਹ ਸੁਰੱਖਿਅਤ ਕਿਵੇਂ ਹੋਵੇ, ਕਿਉਂਕਿ ਪਿਛਲੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਬੜੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਉਦਾਹਰਨਾਂ ਆ ਉਹ ਸਾਹਮਣੇ ਆਈਆਂ ਕਿ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਕਬਜ਼ੇ ਹੋ ਗਏ, ਜਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਅੱਧ 'ਤੇ ਠੇਕੇ ਦਿੱਤੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਜਿਹੜਾ ਅਧਿਕਾਰ ਕਰ ਲਿਆ। ਸੋ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਆ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਜਿਹੜੀਆਂ ਦਿੱਕਤਾਂ ਸਮੱਸਿਆਵਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈ ਰਿਹਾ ਸੀ। ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਨੂੰ ਭਰਮਾਉਣ ਲਈ ਚਿਰਾਂ ਤੋਂ ਯਤਨਸ਼ੀਲ ਆ, ਸਰਕਾਰ ਚਾਹੇ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਹੋਵੇ ਚਾਹੇ ਅਕਾਲੀਆਂ ਦੀ। ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਅਕਾਲੀ ਭਾਜਪਾ ਸਰਕਾਰ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਿਛਲੇ ਸਮੇਂ ਵਿੱਚ ਪ੍ਰਵਾਸੀ ਸੰਮੇਲਨ ਕਰਨੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤੇ। ਬਾਦਲਾਂ ਵੇਲੇ ਹੀ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਮਹਿਕਮਾ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਉਸ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਇੱਕ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਕਮਿਸ਼ਨ ਦਾ ਗਠਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਹੋਰ ਤਾਂ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਐੱਨ ਆਰ ਆਈ ਥਾਣੇ ਆ ਉਹ ਵੀ ਬਣਾ ਦਿੱਤੇ ਗਏ ਸਨ। ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਇਸ ਵੇਲੇ 11 ਐੱਨ ਆਈ ਪੁਲਿਸ ਸਟੇਸ਼ਨ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਚੱਲਦੇ ਆ। ਆਪਾਂ ਅੰਕੜੇ ਪ੍ਰਾਪਤ ਜਿਹੜੇ ਕੀਤੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਆਧਾਰ 'ਤੇ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਇਸ ਵੇਲੇ ਐੱਨ ਆਰ ਆਈਜ਼ ਦੇ ਹਰ ਸਾਲ 3200 ਨਵੇਂ ਕੇਸ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੇ ਆ। ਇਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ 60% ਕੇਸ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਜਾਇਦਾਦ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਆ, 30% ਕੇਸਾਂ ਦਾ ਸੰਬੰਧ ਜਿਹੜਾ ਉਹ ਮੈਟਰੀਮੋਨੀਅਲ ਨਾਲ ਆ, ਭਾਵ ਵਿਆਹਾਂ ਨਾਲ ਕਿ ਜਿਹੜੇ ਵਿਆਹ ਜੁੜਦੇ ਅਤੇ ਟੁੱਟਦੇ ਆ। 10% ਜਿਹੜੇ ਕੇਸ ਆ ਉਹ ਫੁਟਕਲ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਆ। ਆਪਾਂ ਹੁਣ ਹੋਰ ਜੇ ਡੂੰਘਾਈ ਵਿੱਚ ਜਾਈਏ ਤਾਂ 3200 ਕੇਸ
सामने आ रहे हैं। सरकार वालों NRI थाने बनाए गए आ, NRI सम्मेलन कराए गए आ, NRI कमीशन बनाया गया, बावजूद ये जे 10 सालों चो आप 3200 शिकायतों के हिसाब न गिनती कर लीए तो हले तक सिर्फ 274 केस जोड़े आ रजिस्टर्ड किए गए आ। सो आप कह लीए कि NRI विभाग होने के बावजूद, NRI मंत्रालय बनाने के बावजूद, NRI कमीशन गठित करने के बावजूद, जां NRI थाने बनाने के बावजूद जिहड़ियां प्रवासी पंजाबियों दी समस्यावां आ उह हल नहीं हो सकियां। हुण आपां जे NRI कमीशन की गल कर दईए तां इह कि इह सरासर जिहड़ा है ना जी एक चिट्टा हाथी सिद्ध हो रहा। NRI कमीशन का जिहड़ा चेयरमैन आ उह हाई कोर्ट का जिहड़ा कोई रिटायर्ड जस्टिस आ उहनूं लाया जांदा ते उहदी जिहड़ी तनखाह आ पंजाब दे चीफ सैकटरी दे बराबर हुंदी आ। इस तो बिना 4 होर मैंबर लाए गए आ जिन्हां विच एक रिटायर्ड IAS भी आ, एक रिटायर्ड IPS आ ते 2 जिहड़े हैगे आ होर जनता दे प्रतिनिधि आ। ये सारे वह सहूलतां वह तनखाह लै रहे आ जिहड़ियां एक हाई कोर्ट दे जज नूं आ, पर बावजूद इहदे हाले तक जिहड़ा आ कोई भी NRI दा जिहड़ा आपां कह लईए मसला हल नहीं होया। फिर आपां इह वी इक नाल थोड़े ध्यान च लिया दईए कि जिहड़े NRI थाने बनाए गए आ, NRI कमीशन बनाए गए आ, पर सरकार वालों एक NRI पुलिस का विंग बना दिता गया जिहदी अगवाई पंजाब दे एक ADGP कर रहे आ। उस तो बिना 4 SP जोड़े गए आ, इदू बिना पुलिस हौलदार SI आ जिन्हें सारे जिहड़ी फोर्स आ वह भी लाई गई आ। सो आपां इह कह लईए कि NRI मंत्रालय विभाग कमीशन जां थाणिआं उत्ते 1 महीने का 1 करोड़ रुपये खर्च आ रहा, पर NRI दे मसले जिहड़े आ वह हल नहीं हो रहे। हाँ, पंजाब सरकार ने एक ये गल होर करती कि जिहड़े NRI दे केस थाणिआं विच पए आ जां अदालतां विच चलदे आ तां उहनां नूं जिहड़ा आ इस वेले ऑनलाइन करता गया तां कि जिहड़े साडे प्रवासी आ उह बाहर बैठे देख सकण। पर आपां जिहड़ी खालस स्पैशल तुहाडे सामने लाउणी चाहुंदे आ उह इह कि NRI जिहड़े आ उहनां नूं हमेशा इहो समझा जा रहा कि इह डालरां वाले बंदे आ, इह विदेशों तो यूरो नाल डालर नाल पौंडा नाल तैयार होंदे आ। तो NRI थाणिआं विच इहनां नूं सिर्फ जिहड़े इहो 3-4 चीज़ां दे नाल जाणिआ जांदा। कदे भी NRI थाने जिहड़े आ उहनां विच कोई अजिहा काम नहीं होया गया कि जिहड़े NRI दे मसले आ उह पहल ते आधार ते करते जाण। NRI कमीशन दे जिहड़े एक साबका चेयरमैन आ उहनां दा इह मनणा आ कि जिहड़े पंजाब दे पुलिस स्टेशन आ उहनां विच सियासी लोकां दी बड़ी दखलअंदाजी आ ते NRI नूं जिहड़ा आ कोई स्पैशल जिहड़ा आ उह थां नहीं दित्ता जांदा, सगों इह समझा जांदा कि इह साल 2 सालां बाद पौंडा नाल यूरो नाल जां डॉलर नाल जिहड़े आ जेबां भर के आउंदे आ ते इहनां नूं जिहड़ा आ जिन्ना वध तों वध हो सके उह भरू लिया जावे। सो NRI दे मसले नूं चाहे पंजाब दे मुख्यमंत्री चरण सिंह चन्नी ने पहल दे आधार ते लिया, पर इनू जोड़िया जाण लगा आउंदियां विधानसभा चोणां नाल जिन्हां चोणां विच 2 महीने रह गए। जे आपां गल कुल मिला के कर लईए तां इस वेले इह कहा जा सकदा कि चरणजीत सिंह चन्नी हुणां दा जो भी कदम आ, जो भी फैसले लए जा रहे आ उह वोटां नूं सामने रख के लए जा रहे आ, पर लोड़ जिहड़ी आ उह वोटां नूं सामने रख के फैसले लैण दी नहीं, लोड़ जिहड़ी आ उह इह आ कि जनता का जिहड़ा आ सुख का जिहड़ा साह आ उहनूं आउण दित्ता जावे। जे NRI सचमुच जिहड़े आ तुसीं उहनां नूं चाहुंदे हो कि उह अपनी धरती ते आउण, उहनां दा स्वागत होवे, उहनां दा जिहड़ा आ उह सहूलतां मिलण जिहदे नाल उह आ के इत्थे जिहड़े अपने इनवैसट भी कर सकण जां इत्थे आ के माण महसूस कर सकण, तां सानूं जिहड़ा अपना सिस्टम आ, सानूं जिहड़ी अपनी पहुँच आ, सानूं जिहड़ी आपां कह लईए पुलिस का बिहेवियर आ उहदे विच काफ़ी वड्डे पद्धर ते बदलाव करना पऊगा। नहीं पंजाब सरकार दे जिहड़े प्रोग्राम आ, चाहे प्रोग्रेसिव पंजाब होवे, चाहे NRI नूं जिहड़ी इनवैसटमेंट करन दी इत्थे लालच दित्ते जाण, तां कोई भी जिहड़ा प्रवासी आ उह अपनी धरती नाल जुड़ के भी इत्थे जिहड़ा आ लंबा समां रहिणा, जां आपां इह कह लईए कि धरती मां ते जिहड़ा अपना इनवैसटमेंट करन नूं तैयार नहीं होवेगा। सो सिर्फ NRI प्रॉपर्टी सेफगार्ड एक्ट बना के नहीं सरना, पर चाहे सरना उदों आ जदों ये जिहड़ा एक्ट नवा आया इहनूं इंप्लीमेंट सचमुच उस रूह नाल कीता जावे जिस रूह नाल NRI आस करदे आ कि उत्थे साडे गियां दा जिहड़ा आ कोई बांह फड़न वाला होवे, उहनां दे जिहड़ा मसले हल करन वाला होवे। हुण मैं इत्थे तुहानूं इह वी ध्यान च लिआ दां
कि NRI वो है जे जिहड़ा व्यक्ति भारत या पंजाब तो बाहर जाके बस गया तो उस NRI नू जदों उधरला बसिंदा हो गया रेजिडेंट हो गया तो उन्हूं अपने पंजाब आके 181 दिन तो वध टिकन की इजाजत नहीं होंदी। सो जे उन्होंने जिहड़ा आ होर रहना होवे तां उन्होंने अपना जिहड़ा आ वीज़ा आ वह वधाउणा हुंदा। सो आपां गल NRI दी करिए जां गल लाल डोरे दी करिए पर सानू विचारना पऊगा फिर रला मिला के कि क्या चरणजीत सिंह चन्नी सचमुच आम आदमी ने खास आदमी बन के विचरते ने ठिब्बी लाउणा भी जानते ने ते उन्हां नू पुरानी शराब नवीं बोतलों पा के बेचण दा गौर आ गया उन्हां दा जिहड़ा असली चेहरा की आ जिहड़ा आपां कह लईए ये सानू तुहानू सारां नू पछाणन दी लोड़ आ क्योंकि हुण जदों वोटां रहियां तां इह समां आ जदों समां तुहाडे हक विच आ वोटरां दा हक हुंदा कि वह अपने जिहड़े नेता आ उन्हां दी बांह मरोड़न वह नेता जिन्हां ने 4 साल जनता दे सिर ते अपनी जिहड़ी आ ऐशो इशरत अपना आनंदमय जीवन जिहड़ा आ वह बतीत कीता हुंदा। सो तुहानू अज्ज दी जिहड़ी साडा खालस स्पैशल प्रोग्राम आ एक किहो जिहा लगा तुसीं अपने विचार जिहड़े आ जरूर सांझे करना। हुण तुसीं कमलजीत सिंह बनवैत नूं दिओ इजाजत कल नूं मिलांगे खालस चर्चा दे नाल। तुसीं देखदे रहो खालस TV ते मैनूं दिओ इजाजत खुश रहो सुखी रहो तंदुरुस्त रहो धन्यवाद।